सबुद नमस्कार मुझे आपको देश विदेश समस्त बड़ खबर जनइबी। वीडियो भल लगे गोटे लाइक करेंगे, शेयर करेंगे, सब्सक्राइब करेंगे। वीडियो को शेष देखते समस्त अपडेट आप जापर। रूस विमान घाटी उपरे यूक्रेन ड्रोन आक्रमण, 40 विमान नष्ट। रविवार दिन यूक्रेन सेना रूस उपरे एपर्यंत सबुठारु बड़ आक्रमण करदेबा दाबी करछि। कुआ जाउछि जे यूक्रेन सेना रूस वायुसेना को टार्गेट करिछि। कीव इंडिपेंडेंट एक सूत्र को उद्धार करी लिखिछन्ति जे ए आक्रमण 40 रु अधिक रूसीय बोमा विस्फोरणकारी जेट क्षतिग्रस्त होइछि। रविवार दिन ही रूस रे 2टी सेतु को टार्गेट करा जायतिला, जेउतरे 7 जनकर मृत्यु होइतिला। ओडिशा परे बीजेपी फोकस रे पश्चिम बंग 2026 रे सरकार गढ़िबाकू रणनीति, शीर्ष नेतांको घन घन गस्त। एथर कले बळे कौशल रे पश्चिम बंग रे सरकार गढ़िबाकू लक्ष्य रखिछि बीजेपी। भारतर विभिन्न राज्य रे बीजेपी क्षमतार थिबा अन्य दलमानंकू पराजित करी गेरुआ गड़ करी चलिथिबा बेले मोदींको नेतृत्व एवं मोदी मैजिक पई अनेक राज्य रे चमत्कार हेउछि। पश्चिम रे बीजेपी सरकार गढ़िबाकू जिजान लगाई चेइछि। 2026 रे पश्चिम बंग रे निर्वाचन थिबारु शीघ्र नेतृत्व बारंबार पश्चिम बंग गस्त चलिछि। गत 2 दिन रे 2 शीर्ष नेतांक पश्चिम बंग गस्त ही सूचाई देइछि कि बीजेपी पश्चिम बंग निर्वाचन को केते गुरुत्व देउछि। प्रकृतिर कोप फुलुछि तिस्ता नदी, सबुठी जलतांडव। सिक्किम रे सांघातिक स्थिति। बेयाल उत्तर पूर्वांचल राज्य विभिन्न स्थान रे वर्षा परे बन्या स्थिति उपजिछि। रास्ता रे पानी, घरे पानी, बाहरे पानी, जल पाई जीवन जलबंदी होइछि। केउठी भूस्खलन रे गाड़ी रे जाउथिबा यात्रींकर मृत्यु हेलानी तो केउ एनएच उपरे पानी जमिलानी। पानी रो प्रलय पई एक प्रकार अटकी जाइछि उत्तर पूर्व भारत। मौसुमी जनित 2 दिन रे लगाण वर्षा बन्या परिस्थिति आनिथिबा बेले एथिरे 30 जन लोकंकर प्राणहानि होइतिबा विभिन्न गणमाध्यम रे प्रकाश पाइछि। महिला शिशुंक समेत उत्तर पूर्वांचल राज्य रे मृतकंक संख्या धीरे धीरे बढ़ुछि। भारत को अत्याधुनिक युद्ध विमान सुखोई 57E रो ऑफर देला रूस। ऑपरेशन सिंदूर पर भारत एवं पाकिस्तान मध्य उत्तेजना वृद्धि पाइछि। एहा परे पंचम पीढ़ी रो लड़ुआ विमान विषय रे निरंतर आलोचना करछि। एही क्रम रे रूस पुणितर भारत को पंचम पीढ़ी रो 75E लड़ुआ विमान देबाकू ऑफर देइछि। Su-75E रे भारतर सुपर 30 जेट पई योजना करा जाउथिबा प्रमुख प्रजुक्ति विद्या अंतर्भुक्त हेबो, जेउथिरे ESA राडार रे एवं भारत विकसित मिशन कंप्यूटर अंतर्भुक्त हेबो। एही पदक्षेप सुपर 30 कार्यक्रम सहित समानता सुनिश्चित करिबा पई लक्ष्य करा जाइछि। जगन्नाथ रथ रे लागिला सुखोई फाइटर जेट चक। एथिरे सहज एवं रथ टଣା। 48 वर्ष पर बदलिला रथ चका। एथर सहज एवं रथ टଣା। महाप्रभुଙ୍କ रथयात्रा रे रथ टाणीबारे आउ समस्या हेबनी, कारण एथिरे रथ रे लागिछि सुखोई चक। हां आज्ञा, जगन्नाथ रथ रे लागिछि सुखोई फाइटर जेट चक। कथाटा सुनी आपण टिके संदेह रे पड़िथिबा ना जे ओडिसा रे जगन्नाथ रथर चक तो काठरे तयारी, सेठी सुखोई चक काई लागिला? नाई आज्ञा, रथ रे सुखोई फाइटर जेट चक ओडिसा रे नुहे, बरम पश्चिम बंग रे लागिछि। कोलकाता इस्कन रथ रे लागिछि सुखोई चक। बांग्लादेश नोट रु हटिला शेख मुजिबुर का फोटो। रविवार बांग्लादेश रे नूतन बैंक नोट जारी कर जाइछि। पूर्वतन प्रधानमंत्री शेख हसीना का पिता एवं देशर प्रतिष्ठाता राष्ट्रपति शेख मुजिबुर रहमान का फोटो थिबा नोट गुडी को हटाई दिया जाइछि। 1971 मसीह रे मुजिबुर रहमान देश को पाकिस्तान नु मुक्त करिबारे प्रमुख भूमिका ग्रहण करथिले। 1975 मसीह रे सैनिक माने तांको हत्या करथिले एवं तांको परिवार रो अधिकांश सदस्यों को मध्य हत्या कर जायतिला।
ଦେଶର ପାରମ୍ପରିକ ସ୍ଥାନଗୁଡ଼ିକୁ ମଧ୍ୟ ନୂତନ ନୋଟରେ ସ୍ଥାନ ଦିଆଯାଇଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲେ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ। ରହୁଛି ଧନ୍ୟବାଦ।